संगवारी हो, देख सकत हो, ये है दुकान के नाम पूनम मोटर रिवाइंडिंग एवं पार्ट्स। संगवारी हो, देख सकत हो, एकदम रास्ता बहुत खराब है, उबड़ खाबड़ है। देख के जाए ला पड़थे, काबर कि अगर पत्थर लग गए ना चक्का में तो पंचर हो सकथे। और ये आसपास पंचर बनाए की सुविधा भी नहीं है। देख सकत हो, मिंजाए मिंजाए के पैरा मन ला रख दिन है। संगवारी हो, अभी गांव मन में ज़्यादा धान मिंजाए ला नहीं दे, काबर कि गांव में धूल हो जाथे करके। देख सकत हो, बइला मन कैसे चरत हे कोदो टिकरा में। अउ छेरी मन ट्रैफिक लगा है यहाँ। छोटे छोटे। यहाँ से जेवनी हाथ में कटता है अपन ला। ये है बूढ़ा देव थान ढाना, कोराम पारा आदिवासी गोंडवाना समाज क्षेत्र अमोड़ा। ये रहन डेरी हाथ रहन जाथे अमोड़ा और जेवनी हाथ साइड जाथे कांकेर। और हमन कटे हन ये साइड, ये हा जाथे अभी सीधा मुरादहा। ओकर ले पहली पंडरी पानी पड़ही और चंवल जाना है तो पंडरी पानी से पहले लेफ्ट साइड कटे ल पड़ही। आगे दिखात हूँ। ये है आदर्श आदिवासी बालक आश्रम, देख सकत हो लकड़ी वाली मन जात हैं। देख सकत हो आश्रम बहुत बड़े है, अभी जंगल है थोड़ा से। संगवारी हो, ये साइड जाथे चंवल, चंवल वो देख सकत हो, और सीधा पंडरी पानी। तो संगवारी हो, देख सकत हो, हमन पंडरी पानी के गांव में पहुंच गए हन। देख सकत हो, बहुत बड़े बड़े बिल्डिंग बने हैं। और ये है मैदान, यहाँ खेल कूद होथे। देख सकत हो, बहुत अच्छा मैदान है। ये है यहाँ के प्राथमिक शाला पंडरी पानी। देख सकत हो, रोड के बीच में पानी लगथे रहन, जोरदार बारिश होइस हे संगवारी हो कल। देख सकत हो, किनारे किनारे पूरा पानी जमा हो है। सड़क के तीरे तीर घर मन बने हैं। धीरे धीरे जाना है अपन ला, कहीं झपा गए तो लेना के देना हो जाए। ये देख सकत हो संगवारी हो, पंडरी पानी के तरिया, बीच बीच में पत्थर है, मस्त जोरदार, अच्छा लगत है देखने में। वैसे लगथे कोई गार्डन में आ गए हम। ये है बर के पेड़, मस्त जोरदार छांव, बस देख सकत हो। चलो निकलथन इहाँ ले। और भाई खड़े है वो साइड। तो राम राम, जय जोहार संगवारी हो, स्वागत करत हूँ आप सब्बो झन के कोड़ोपी के व्लॉग में। और अभी हमन हन पंडरी पानी, पंडरी पानी के तालाब में, देख सकत हो पीछे नज़ारा। और हमन जात हन उमरदहा, वो मैकेनिक के पास, बोर वाला। तो चलो बने रहा वीडियो में। संगवारी हो, देख सकत हो, ये साइड धान के थरहा डला गे हे। वो देखो, हरा हरा, ये सब गर्मी के फसल की तैयारी। ये है छोटा सा रोड, कच्ची रोड, और पानी ए रहन जोरदार गिरे हे, काय ते काली। और आगे से राइट में जाना है। ये है। संगवारी हो, देख सकत हो, अभी तक यहाँ धान कटई बचेच हे। और ये रहन गर्मी फसल लगाना चालू हो गए है। देख सकत हो, मन में पानी वानी भर के डरे हैं, नांगर वांगर फंदा गए हैं, देख सकत हो। ये और वहाँ धान कटिंग बाकी है। देखो, ये होथे गांव में किसान के लाइफ, बोले जिंदगी ऐसे टाइप के होथे। कभी फुर्सते नहीं मिले काम कमाई से। रास्ता में है भेड़ बकरी, गार्डन में ही बकरी बकरी है। ट्रैक्टर। और ये है छोटे वाला नदी। रेती निकालत हे। और ये हरे इहाँ के खतरनाक पुलिया, नजर हटी दुर्घटना घटी, इसलिए संभल के चलो, धीरे चलो, सुरक्षित पहुँचो। ये है जुर्री जनरल स्टोर और ये है उमरदा जो दिखत है वो। अब हमन पहुंच गए हन उमरदहा। ये दे, दे, दे। यहाँ होथे बाजार उमरदहा के, देख सकत हव। और मड़ई मेला भी यहीं लगथे, जेको भोलेनाथ भगवान। देखो, कपड़ा दुकान है एदे साइड राइट में। हाँ, यहीं मेला भी होथे, बाजार भी होथे, सब कुछ होथे। हमर मोबाइल ब्लर मारत हे। यहीं रुकना है अपन ला। पहुँच गेन। संगवारी हो, देख सकत हो, ये है दुकान के नाम पूनम मोटर रिवाइंडिंग एवं पार्ट्स। एमे बोर के सभी सामान मिल जाही। संगवारी हो, देख सकत हो, यहाँ मोटर रिवाइंडिंग सब सामान उपलब्ध है। पूनम मोटर रिवाइंडिंग, जेमे बोर वोर मशीन सब बन जाथे। सामान भी मिल जाही सस्ता में। देख सकत हो, पूरा सामान से भरे है दुकान। और मोटर रिवाइंडिंग भी हो जाही, पूरा सुविधा है। और तो यहाँ ला सकत हो, अगर एकर आसपास है गांव वाला मन देखत हो ते। संगवारी हो, हमन मन निकलत हन अब। तो संगवारी हो, इहाँ के काम हमर हो गे और हमन मन आए रहेन। हमर बोर मन का है, बरसात भर बंद रथे ना, तो जाम वाम हो गिन होही करके मैकेनिक के पास आए रहेन। तो आज तो टाइम नहीं है बोलिस, तो फोन करबो जे दिन हमन ला टाइम मिलही, काबर कि अभी घर में वो मिट्टी वाला काम चलत है ना, तो अभी तो टाइमेच नहीं मिलत है। तो जब हमन जे दिन खाली होबो ना, वो दिन फोन करके देखबो। लेकिन वो भी खाली रही तब ठीक है। तो देखथन कब वो फ्री रहे और हम फ्री रहन। तो इहाँ काम तो कंप्लीट हो गए, अब निकलना है सीधा घर। तो बने रहो वीडियो में। तो संगवारी हो, हमन मन जात हन चंवड़ साइड से, ये साइड से पीछे से जाथे पंडरीपानी साइड, लेकिन अभी हम जात हन चंवड़ साइड से, काबर के पूरा रास्ता भी थोड़ा खराब रहा है, पानी गिरे रहा है तेकर वजह से। तो चलो दिखात हूँ चंवड़ के नज़ारा ला। तो संगवारी हो, पहुँच गए चंवड़, देख सकत हो चंवड़ के खेत खार। ये है यहाँ के टावर, मोबाइल टावर, देख सकत हो। अपन ला डेरी हाथ से कटना है। नीलगिरी के पौधा और ये छोटे से नर्सरी चंवड़ में, और ये साइड भी है। ये है छोटा सा पहाड़, देख सकत हो। हमन ला राइट साइड कटना है। ओती बेर यही साइड से जा रहे हैं संगवारी हो, यहीं से सीधा जा रहे हैं हमन मन ह। अभी चंवड़ साइड से घूम के आए हैं। तो संगवारी हो, हमन मन पहुंच गए हैं अभी घर। भाई मोला खेत रहन छोड़ दिस, खेत रहन के घर में, और चल दिस हे गांव साइड के घर में, काबर के ओरहन आज भी चलतेच हे माटी डोहारे वाला काम। तो हमन मन उमरदहा काय पर से जा रहे हैं, काबर कि हमर बोर मन ना खेत रहन के ओमन मन पूरा बारिश में बंद रथे। तो अभी गर्मी फसल भी लगाना है, तो चेक वेक कराना जरूरी है करके, काबर कि बंद रहते रहते जाम भी हो जाए रथे। तेकर सेती मैकेनिक करा जा रहेन, तो मैकेनिक बोलिस कि अभी मोला टाइम नहीं मिले ऐसे करके। नंबर वंबर दे हे, लेकिन फोन करके देखो, अगर खाली रहूँ तो आ जाहूँ करके बोले हे। तेकर सेती हमन वहाँ जाके तुरंत आ गेन घर। तो अभी हमन घर पहुँच गए हन और मट्टी लाने वाला काम भी आज चलतेच हे, कल आधा हो गए रहिस हे। तो मोला अभी कपड़ा धोना है, कपड़ा मन भी गंदा है यार, काबर कि मैं सबेरे गोदी रहा ले नहीं आ रहा हूँ ना, तो इसने भाई पहुँच गए रहा है घर में, तेकर सेती जल्दी जल्दी खाना वाना खाए और ऐसे निकल गए रहे हूँ। अब देख सकत हो आज के मौसम, आज भी खतरनाक सिचुएशन है, पानी गिर सकथे आज भी। और कल ना हमर गांव के आसपास जो गांव है ना, पड़ोसी गांव, वहाँ बारिश बहुत अच्छा से होइस हे। संगवारी हो, देख सकत हो, ये है आगी। ये है चाय, दो कप चाय। संगवारी हो, अभी बजत है शाम के 6 और मैं बनात हूँ चाय। और संगवारी हो, मैं हा नहाने के बाद ना, कपड़ा उपड़ा धोने के बाद चल दे रहे हूँ सोसाइटी राशन दुकान, गरीबी रेखा वाला आदमी, तो चल दे रहे हूँ। और उतना समय ना पानी गिरत रहिस हल्का फुल्का, तो वहाँ से आए हूँ और ओकर बाद फिर गांव तरफ जा रहे हूँ। कल वाला काम बचे रहिस हे रोजगार सहायिका वाला, वहाँ काम हो गए। तो अभी आए हम घर और मैं बनात हूँ चाय, और चलो दिखात हूँ मैं चाय। और अभी शाम हो गए है ना, तभी कुकरी मन ला पापा तोपत हे, वही पर ऐसी चीर चीर के आवाज़ आत हे बैकग्राउंड में। तो अंधेला है, काबर कि छोटे छोटे है ना, तो इते ले हुते भागत है अंजोर में करके, और हम लाइट बंद करके तोपत हे हमला। संगवारी हो, वीडियो कैसे लगिस कमेंट में ज़रूर बताओ, और अच्छा लगिस तो लाइक करहो, अपन दोस्त मन के साथ शेयर करहो, चैनल ला जरूर सब्सक्राइब करहो। मिलथन एक और न्यू वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।